साथ तुडेছিল হাত তুলেছিল নাতো তোর সাথে পরে ভাগ করেছিল সাথ তুলেছিল হাত তুলেছিল নাতো তোর সাথে পরে ভাগ করেছিল সাথ তুলেছিল হাত তুলেছিল সঙ্গে সাথে কেউ ভাগ করেছিল পানি কালবে এত বড় हामी তুই সরকো রোড থামে কানে हामी পুরা গটো রহরকো কি লাগতো জিন্দগানি कसरी करबो जिम्मेवारी काट्न आउँदा बाटोले अलग भो सोचे जस्तो जिन्दगीमा हुन रहेछ ब्रो अलग भयो बाटो हाम्रो अलग भयो सोच हामी टाढा हुनु साथी केवल समयको दोष साउने बारे तिम्रो सारे राम्रो सानो बारे सकी सारे राम्रो इतिहास भएर आँटिन्छ रोइरहेको जिन्दगी रित्तो थैली अलग छ पैसाको समाधानको बाटो छैन समस्या भुइँचाल्यो भन्यो सपना धरलाले परिस्थिति भुइँचाल्यो जिन्दगीमा समाधानको बारी पछि समाधानको बाटो खोज्दै खाडी पस्यो मनी रमाउला जिन्दगीमा 40 गते पछि तपाईँ पनि साथी जिन्दगीको कुरा गर्दै रक्सी पनि खाउला रमाइलोमा जिन्दगीको अन्तिम घडी आउला साथ छोडेছিল साथ तुलेছিল हात तुलेছিল सँगै हिँड्ने साथी के हो बाटो छैन कस्तो लाग्यो त थ्यांक यू